जरा से पैसा जमा कराबई। कथी के रे? कथी के? पिकनिक ना मनबई का? पिकनिक साला पकड़ कितना हो? 100 गो होई। चल राजू पैसा जमा करा। कितना हो? 100 गो। रे साला तू 100 गो जमा करावता रे। साला एक आबा रहल बम्बई तब साला 100 रुपया जमा करावता। एक तो कराऊ दी 5000। तो एकनी के सबके पैसा हम ही दे दी का? दे तू दे। चल इफान तू जमा कराओ। हमारा लगे तो पैसा ना हो। ना हो तो ना रहबे दोसर का। कथी कहले रे? कथी कहले? ना रहबे ना रहबो। हां तोनी पिकनिक मना लेबे का? ना मानम से ज्यादा हीरो बनत रे का। अच्छा तोनी मना के दिखाओ। ज्यादा रख ले तनी तनी बात पर मार कर ले तैयार हो जलऊ। आ ओकर पेटवा देखत रे? उहे सब नु खा के हराम के बनैले बा खाली पेटवा। साले हराम के पैसा खा ला। दे रे। दे रे तू। पैसा तो जमा करा देले सा। पिकनिक में कथी कथी बनता? खसी के मीट और पुलाव। अरे साला कहने बोलाओ। हटा हो साइड दा। कथी कला बुआ बनी? कनिया की खसी के मीट और पुलाव। हैलो पुलाव। साले खस्सी के मीट खाइए ना पुलाव। साले पैसा दे में गाड़ फाटता आ खस्सी के मीट खाइए। साले खस्सी के मीट जाता कैसे हो गइल बा? 700 रुपये। भाग साला। मीटिंग हुआ तू पैसा जमा ना कर लई। रे साला तो पैसा जमा करा दियो का रे तोनी के? कम पैसा आई। साला घोटी तो लगा दे भाई। हे राजुआ तू कठरा ले आइए। ठीक बा कटरे में ले आवे के हो। ले आ देम बोल तो अभी ले आ दियो। रे साला अभी का होई रे ध्यान ले आइए। ठीक बा। अरे साला सुन तू लोटा ले आइए। पोटा पोटा का होता? साला बैराट हो का रे? साला लोटा कोटा कहता रहा। सुन तू गिलास ले आइए। ठीक बा? हां। तू छिपा ले आइए। ठीक बा? ठीक बा। तू कचोरा ले आइए। ठीक बा। आ सुन साला तू गैस ले आइए। तोरा लगे साला साइकिल बा। कुछ ना ले आई। हई ले आई पटाकड़ा। पैसा नहीं के मिले ये सब कुछ ले आई। रे साला तोर मुंह बोले गानो बोले का रे? तू एनु रखवैले ह। बाक साला नारायण तोनी के साला पिकनिक में जो साला मनावा सन तोनी। भाग साला भाग। जो हट साले आग मुता तारा। गाड़ खनती आ नाम बसंती। साले पैसा ऐसा बार ना फेटलन। आ साले खइयन हराम में। टिंकू फरमाइशी करता खस्सी के मीट। हाँ तो खाई खसी के। कत्ती के भीड़ लागल बा। कत्ती के रे लेंगड़ा कहाँ घूमता रे? रे साला पिकनिक के तैयारी होता है। साला हमरा के ना रखबे पिकनिक में। अगर इस साला लेंगड़ा पिकनिक में रही तो हम ना रहे काहे कि हमर पापा से झगड़ा भेल बा। साले अभी बताओ नहीं तो नहीं है। आई देखो तो साला अब रखबा संगी ना। हाँ तो झगड़ा भेल। हां झगड़ा भेल बा। हाँ तो एगो काम कर। हां पैसा ले आ जो। अच्छा साले लेंगड़ा के पैसा पर बह गेला लोग तो नहीं के हमरो आई टाइम। ठीक बा टाइम आई जो। साले टाइम आई यार मैडम 10 रुपया कमे हो। टिंकू एक काम कर 10 गो ना 20 गो एकरा मुंह पर मार आ भेजा एकरा के। ले साला गरीब 20 गो। साले गाड़ में दम हो तो 20 गो के जगह पर 50 गो मार के दिखाओ ना जब मुंहे पर मारता रहो। साले आन पर गाड़ कटवा ली। साले
रे बड़ी देह दिखा हट जाइए सुते देता इन दे रे साला रे सब कोनो सूत गइले पिकिंग ना बनाइबे स उठ उठ साला उठ ए उठा सन रे चलो से पहले मना लिया पिकनिक खाओ के मस्त सुतल हां खाओ के सुतल जाई ऐसन कहत रे ठीक चल हटाओ सन सरियाओ सन सामान अरे आओ सामान एकड़ी करस आई भाई हयो पिछले आयल हो रे खाए में मजा आए तो भाई ये हमरा के दिए ए रख साला रख पकतई तो खई रख सब गीज गांच खेती कइले बस हट करेजी ओरेजी पथरी उथरी धइलियो किनारे करेजी त मिलौ साला बड़ी अच्छा पीस बारे ई हमरा खियाइए बड़ा अच्छा रख साला साला हम सीना के पीस खाएम ए लन पीस खइले लन पीस पूरा मीट गीज के जियान कर देले हट बनी तो खइए जो ने हाथ साले ए तोनी दुनु बड़ा है मीट ढोक ले आस ठीक बा न धर जो सा निमन से धइए सा हां आय तू प्याज काट ठीक ठीक बा आय तोनी के लहसुन छिला सा ठीक बा ठीक बा हां छिला सा चूसता देवरा चूसता हो देवरा पहले धो ना पहले मीट पहले ही साला गाना वाना गावत रहे देख पूरा पानी गिर गलो रुक रुक धोत नहीं अरे हई हमरा के दिवा दिए पिसुआ रख ना धोए देना पाकी तो खाइल जाई पानी पटात नहीं चल ले अरे अभी ना धोला से कर हां हो गेल तन चुकावरी सब बड़ी टाइम लागता तन धर पानी और धर देख भाई पीछे हड्डी वाला पीस हई हम खबर चला सा बतिया के मीटे धोता लगे धर में खा ओइ बेर से कहत रहल ह छांटत रहल ह खाओ में के पीस का रे साला काला रोत रे कोनो मर गलो का प्याजवा तोर नाने काटत है जो ना उन्हें काम करना जो ना प्याज काट दे ना अभी लहसुन प्याज ना छिलल का तोनी से छिलते बड़ा सा अभी दाव ना छील दे ना मने छिलो सा जल्दी जल्दी हो जासा तनी लेट होता उन्हें होगा से जल्दी जल्दी चावल हो गया बेटा मस्त खुशबू आवत है बासमती चावल हो ना हां रख जला ई कौन बारे रे साला ई फुलाना चाहवा खिलौना के पापा तो इन्हें का निकाल लावत हो रे साला ओकरे न खेतवा है ओ लाठियो ले हो हां ततै ना कारे टिंकुआ हां फुलाना चाह तोनी सब पिकनिक मनाओ तरस ना फुलाना चाह अब के तो नहीं है सा बड़ा लेट है अभी अभी 5 घंटा लगता वो 5 घंटा लगते जाना खेत घूम के आवत ले आओ तले बनिए जाई रे साला रे भोज मनाओ तरस कि पिकनिक बनाओ तरस रे कि 5 घंटा लागी हैं हम तो बैठा तनी यही जन अब खाइए के जाए ठीक बा बैठ साला बड़ी हरामी बा बैठ ओ फुलाना चा देखनी हम तोरा खेतवा में ले गेलो सब बकरी इतना बकरी ले गेलो जाना देख के आवो ना उन्हें पाक बने दे तब खा के जाए के बेर सोई नु कहता फुलाना चाह का बड़ा बकरी या खसी या साला पाड़ा पाड़ी ले ना ना अब एके बेर खाइए के जबऊ हम चल हम कहीं देख लेते तले बनता बन दी तोरा ला बड़ा लेट है अभी खाइए के जाए हम फुलाना चाह हाँ और 5 घंटा लगतो बनावे में साचो का रे 5 घंटा लगी हाँ 5 घंटा लगता वो एगो काम कर तू आ तू 10-15 गो पीस बनिया बनिया छांट के रखिए ठीक बा तू जान आवता नहीं हां तो खाएम ठीक बा ठीक बा तो घूम के आवता नहीं हम ठीक पहले बा, बनाओ सब ठीक बा ठीक हां 10-15 के पीस खाई लंड पीस खाई हां खियावल एक के उहे साले चरे बन गलौ का तनी चिखियौ बने ने तो अभी नीमन जो ने टेस्ट कहीं हां ए कहां गइले से रे चला सा हो गेलौ बानी सन ओए बा पेटला होता ओए बंद कर सलाई नु त क दिए सकी खा लेल बानी सन हां हमनी के खा ले बन आई तो कही बंद कर सुजो सा काला सुतल है सर ओए
काला सुतल ऐसे सब कोनो खा ले सका हाँ खा ले सर पिकनिक मन गेलै हाँ अरे पूरा माल तो ई में हो हट सर हट साले आग मुँह तो लौ दिन आगल बड़ा खाए ठीक बा जा तनी हो कम बतियो आ तोरा मौसा के जमीन ना हो कि यहाँ बैठन तो तू भगा देबे हम तो ई लंग बैठबो ठीक बा ला बैठे दे ला चुआ वहाँ बैठ के जा दे बैठ हाँ चलो सब बैठ जा खा ले चलो मुंह को मारा तारे का रे क्या तो खोना तो अपने से काट के खो क्या ले गिलास दे गिलास ले आओ तनी मिटवा लेना हो रे चूचा खाई का कितना चिल्लाता रे ले आओ तनी जल्दी कर जल्दी कर ले आओ तनी हमर पीस होने रखा के लेग पीस ए तोरा घरे मुर्गा ना बनल का ना बनेला हम कहियो नहीं के खइले हाँ खो चुपचाप ना साला मत करे जी खा गो साले मुंह दे माची नहीं पहले ए तूने झगड़ा करेल बस पिकनिक साला करे जी खा गो मर तो खा गए तो का हो गई खा गई तब बड़ी पिलपिला बारी नहीं धरे को धरी हो आ 10 को धर ना पूरा उझिल दे एकरे में तबे न मानी उतना बात नहीं के खाई जा तोरा से रे साला करे ये खइले तो पेट ना भल होगा है ना अपन तू आराम से साले ओ दिन बड़ा आग मुंह तो तले अले खा ले अले वाह खा लो साले पैसा मिलल रहते तो खैते कि हमनी के साथे आज ललच तारे नु ललच कबे केटला कबे का भैयो कौन हाल चाल ठीक बा साला हमर इतना सुंदर पीस खा गेल मार साला का मार पैसा दे में नानी मरत रहे आई हमन के होता पीस आके उठा के खाता रह हमर बागिया से साला पेटला फुलाना चाह हाँ खा तर का ना देखो तनी एगो बात कही जब हम खानी तो 2 गो कुत्ता आगे पीछे करे लागेला हानो खियावे के तो हम भर पेट खिया दिले अच्छा लेकिन खियावला के बाद दाई माई सब करीले तोनियो के खइबस ना अब खा लस ले ना, ना, ले ले ना, तू ना, खा ले तू ए आओ ना खा। ए आवा सुन सुन खा लस तोरा दाई के हम खाना खाइले मजा आ गेला आज खाना खा के ओ साला रे तू है ये इतना खइली है पैसा दे ले तू तो दिन में भाग गिर ले हाँ पैसा देनी है केकरा के दे ले टिंकुआ के आ टिंकुआ है ना तो आओ तभी पूछवा दिन बता दलक का बोलो रे आई देखता ही खलाऊ बिना पैसा दे ले सब कुछ पैसा देले रहे रातू आ रे अपना आबा के लेके 1000 रुपया देला 1000 देलो हाँ तो लेंगड़ा के केंगा भेल लेंगड़ा के साले के पोते नहीं खिन देले आई तो गाना काटी तो केंगा हुई गा काटी लेंगड़ा आई तले फुर साला हौ कौन आवत हौ हौ देख बाप साला लेंगड़ा होता भाग रे साला पैसो ले ले सा आ साला पिकनिक में हमरा के बोलेबो ना कैलन सा साले चलो तानी घरे साले भेंटा ता लोग तो ना गाड़ को चढ़ देनी तो हमरो नाम लेंगड़ा ना